उपविजेते पद रायसोनी इंग्लिश मीडियम ने पटका मुलांमध्ये पोदार विजयी तर ओरियन सी बी एस सी पोदार हा उपविजेता ठरला पंधरा वयोगटात सुद्धा पोदार विजयी ठरल्याने तिन्ही गटात पोदार विजयी ठरत तिहेरी मुकुट प्राप्त केला स्टार पारितोषिक वितरण समारंभ खेळाडूंना पारितोषिक देण्यासाठी जळगावचे नामवंत डॉक्टर मंधार पंडित शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त आयशा खान व सामाजिक कार्यकर्त्या निवेदिता ताठे जिल्हा फुटबॉल संघटनेचे सचिव फारुख शेख कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अनिता कोले अब्दुल मोहसिन ऍड आमिर शेख अनवर खान मतीन पटेल फारूक कादरी यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले प्रास्ताविक समारोपीय प्रस्तावना करते खुशी हो हो इतने पंद्रह साल सत्रह साल के मेरे बच्चे मासूम बच्चे और बहुत अच्छी परफॉर्मेंस लेके यहाँ पर आए थे अंडर 15 में हमारी टीमें बाईस टीमें थी और अंडर 17 में हमारी तेईस टीमें बॉयज़ की रही गर्ल्स की आठ नौ टीमें रही इतने टीमों में बहुत अच्छा टूर्नामेंट हुआ और उसमें से आफ्टर ऑल कोई जीतता है कोई हारता है और ये तीनों टूर्नामेंट का वो विशेषता है डॉक्टर साहब कि याद तीघन मधे वयोगट पंधरामध्ये मुलं होते फक्त वयोगट सतरामध्ये मुलं आणि मुली होते आणि हे तिघांचं सुवर्णपदक एकाच शाळेनं पटकावलेलं आहे ती आहे पोद्दार इंटरनॅशनल स्कूल त्यांना तिघीमध्ये गोल्ड मेडल मिळवलेलं आहे सर्वप्रथम त्यांचं जोरदार कौतुक करायला पाहिजे कारण की त्यांनी आणि विशेष कौतुक म्हणजे पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या ज्या शिक्षिका आहेत छाया बोरसे मॅडमला मी या ठिकाणी आमंत्रित करतो मंदार पंडित सरान विनंती करते स्वागत सत्कार कराव कारण की अत्यंत तो कठिन परिस्थित मैडम सायत्न पर करता साथी। और साथ ही में उनके साथ ही जहाँ एक एक सर्विसमैन मिल जाता है वो सर्विसमैन अपना डिसिप्लिन में अपनी टीम को आगे लेके बढ़ता है ऐसे पोचार के हमारे इंस्ट्रक्टर संदीप सर को मैं यहाँ आमंत्रित करूँगा और आयशा खान को करें। मैडम ने आयजे कार्याध्यक्ष म्हणून व्यक्त केलेलं आहे परंतु या ठिकाणी तुमच्या समक्ष प्रमुख अतिथींच्या हस्ते त्यांनासुद्धा आम्ही या ठिकाणी एक प्रातिनिधिक स्वरूपात मेडल देत आहोत त्यांचं मानधन आम्ही नंतर त्यांना देणारच आहोत कारण की ते आमचा हक्कच आहे तरी मी सर्वांना या ठिकाणी सगळ्यांचे नाव न घेतला सर्वांनी खूप या ठिकाणी यावं उपस्थितांना विनंती करतो तुमच्या सगळ्या पंचांना रोहिणी पण यायची

जोरदारे वैश्वाल है उसके उम्र मैं आपको बता नहीं पाऊंगा पर लेकिन उनका बच्चा आपके टूर्नामेंट में खेला आपके इतना है उसका बच्चा है वो बोल रहा मेरे बच्चे, बच्चे का नाम भी मत बताओ अंडर सेवनटीन में उनका लड़का खेला और आज भी वो फुटबॉल खेलते हैं हमारे बच्चे को कोच करते हैं और बहुत अच्छा परफॉर्मेंस है रेलवे में सर्वेंट करते हैं लेकिन चार दिन से छुट्टी ले लिया और फ्री में यहाँ काम कर रहे हैं ऐसे वसीम शेख का और राहल सर जो कि फिजिकल डायरेक्टर है उनका दोनों और इन सब के पीछे जो एक अद्भुत शक्ति रहती है आप जानते होंगे जो चीफ हमारा एनआईएस कोच है जो हमेशा पर्दे के पीछे रहता है वो अबसिन को वो